पहली बाने राम नाम हूँ लगाव बिल्कुल ही कोनो सजना। जणा एक दिन धर्मीदास जी मन में विचार करियो, वृंदावन रे मईने संतां री सेवा रे मईने चालां, तो धर्मीदास जी बांधवगढ़ हूँ सजना वृंदावन मथुरा रे मईने सजना संतां री सेवा वास्ते आया। बठे कबीर साहब संत, बठे अनंत कोटि बहुत ज्यादा संत आयोड़ा हा। तो मन में धर्मीदास जी विचार करियो के संतां ने भोजन कराय दां। धर्मीदास जी मन में विचार करियो, संतां ने भोजन काई करावां। जणा धर्मीदास जी विचार कर कियो, आपां धर्मीदास, आपां एक सेठ हां, तो संतां ने भोजन रूपे आपां लापसी बणावां। तो धर्मीदास जी लापसी बणावण लागा, तो सजना लकड़ी कने दिखी कोनी, जणा आसपास हूँ लकड़ी लाया। बी लकड़ी रे मायने सजना कीड़ियां लाग्योड़ी बहुत ज्यादा। कीड़ियां लागण रे कारण धर्मीदास जी मन में विचार करियो, कीड़ा कड़ी लागोड़ी और लकड़ियां अठे कीं दिखे कोनी, लापसी संतां वास्ते बनानी जरूरी है। धर्मीदास जी मन में विचार करियो, अठे कुण देखे, आपां लापसी बनानी, कीड़ियां है तो है। इयां कर सजना बा लकड़ी चूल्हे रे मायने दे, फेर धर्मीदास जी लापसी बनानी चालू कर दी। चोखी तरे सजना बा लापसी बणा, अर धर्मीदास जी संतां ने पुरसण लागा। लेण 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 संत हगळा ही बैठा, धर्मीदास जी हगळा ने लापसी पुरसण लागा। तो सजना लाइन लाइन पुरसता पुरसता जब कबीरदास जी को मन में नंबर आयो, कबीर साहब जी की थाली रे मायने धर्मीदास जी लापसी पुरसण लागा। तो सजना कबीर साहब कियो, रुक जा धर्मी, रुक जा। धर्मीदास जी मन में विचार करियो, आपां बांधवगढ़ हूँ आज पहली बार वृंदावन में आईने आया हां। आज कबीर साहब संत अन आपां रो नाम कुण बतायो? धर्मीदास जी कहने लागा, हे महाराज, आपने म्हारो नाम कुण बतायो? और दूसरी बात, आप लापसी पुरसूं जणा लापसी कने हाथ क्यों करियो के पुरस मती? क्यों महाराज, जीम्योड़ा हो के बात काई? कबीर साहब कियो, नहीं धर्मी, नाम थारो धर्मी, काम उल्टा। भाई साहब, नेट की प्रॉब्लम के कारण सारा मामला मिस्टेक हो गया, माफी चाहता हूं। बहुत साधुवाद, लेकिन नेट की प्रॉब्लम आ गई थी भाई साहब। एक बार फिर से सभी भाइयों ने हाथ जोड़ निमण है, माफी चाहता हूँ। वो हमारी सिम के अंदर थोड़ा नेट था, वो आज एयरटेल के अंदर नहीं चल रहा, इसीलिए मैंने वापस जियो के लिए अभी स्टार्ट किया, वो नेट खत्म हो गया था। तो इसी वजह से मैं माफी चाहता हूँ कि यहाँ पर नेटवर्क आज एयरटेल का नहीं है। और सभी जनां ने धन्यवाद। आप लोगों ने या बड़ी परेशानी भी हुई, क्योंकि इतना लोग जुड़ेड़ा हा, आप इस नेटवर्क की प्रॉब्लम से आप सभी को एक बार फिर से शेयर कर दो। नेटवर्क की प्रॉब्लम से ये लाइव कटा था बीच में अंदर 2 मिनट के लिए, आप वापस लाइव शेयर कर दो एक बार। सभी भाइयों ने माफी चाहता हूं, वो एयरटेल की सिम थी, उसके अंदर नेट बंद हो गया था, इसी वजह से लाइव बीच में कटा और वापस अब शुरू हो गया है। मैं माफी चाहता हूं। तो कबीर साहब कहने लागा, रे धर्मी, थारो नाव धर्मी, बांधवगढ़ तू चलर आयो, अरे आ कीड़ियां री लापसी खुआवे संतां ने। धर्मीदास जी कियो, महाराज, थाने कानून ना आवे। ए हगळा संत लेण लेण जीम रिया है, पण महाराज, ए थाने कीड़ियां क्यों दिखी? कबीर साहब कियो, रे धर्मी, नाव मारो कबीर है। ओ भगवो धारियो ना, आ एक ओ बानो लियो संतां रो, तो हाव इयां को लियो नी। ए तो कोई घाटो लेर संत हुयोड़ा है, के तो मांय तो नाराज होर लियोड़ा है। अने पूछ ले भले की की कारण ए संत हुयोड़ा है। धर्मीदास जी कियो, रे संतां, कोई बात नी, आप मैं समझ्यो के आप कीड़ियां री लापसी मने खुवायो, मैं तो जद जाणूं के ई लापसी रे मांयनूं बे कीड़ियां पाछी जीवती करो, जणा तो मैं थाने पुख्ता संत मानूं, नहीं तो मैं थांकाला संतां रे मांयने कीं लेणा देणा है कोई नी। कबीर साहब कियो, रे धर्मी, शब्द एक ही लाग्या करे, शब्दां मारिया मर गया, शब्द छोड़ायो राज। ई शब्द की पहचान करी जकां रा सरिया धर्मी काज। हैं? धंधो कोई लोगां ने भोळा रायो कोनी आयो। एड़ो शब्द लागेलो नो धर्मी, धंधा ने हगळा छोड़ जेला, इतो मामलो मत कर। धर्मीदास जी कियो संतां, आज कीड़ियां ने पाछी जीवती करो तो ओई शब्द मैं पकड़ूं, अर नहीं तो थांकाला कोई शब्दां में लेणो देणो है कोई नी। कबीर साहब हाथ जोड़, सभी हाथ जोड़ कहने लगा, सभी कीड़ियां रा कल्याण हो तो सज्जनां बी लापसी रे मांयनूं पाछी कीड़ियां बणर बा लाइन चाली। धर्मीदास जी बठे हाथ जोड़ दिया, वाह संतां, वाह बड़ी कृपा है। राम जी री कृपा अटपटी झटपट लखी नहीं जाई, झटपट लख लेवे तो हगळी खटपट मिट जाई। जणा कवि धर्मीदास जी ने ज्ञान हो गया कि हे जणा ई भजन रे मांयने नफो है, भजन सरीखा सुख नहीं करके देखो विचारा, भजन करिया जका तिरी गया बाकी डूबा है मंझधारा। धर्मीदास जी ने ज्ञान हो गया। धर्मीदास जी धंधो बेजो सब छोड़ कबीर साहब की शरण रे मांयने भजन करिया। बे आपरी बाणी रे मांयने लिखियो, आज मैं संतां ने घर लाऊं, चरण खोळ चरणामत लेऊं, आज सिंहासन पर बैठा हूं, आज मैं संतां ने घर लाऊं। सज्जनां, पक्की तयशुदी बात है कि जेड़ो करांला संग बेड़ो लागेला रंग। महाराज रस्ते रस्ते चालता महाराज ने भूख लागी, जणा महाराज मन में विचार करियो कोई गृहस्थी रे घर रे मांयने भोजन करां। महाराज सज्जनां, एक गांव रे मांयने टळिया है, तो महाराज एका कानी घोड़ो बंध्यो कठे, ऊंट बंध्यो कठे, कीं बंध्यो। महाराज कियो अठे ठाट बाट ठीक है, आपां भोजन चोखी तरे करां, ओ कोई गृहस्थी रो घर है। महाराज घरे रुक्या, घरआळा बड़ा आदर दियो, महाराज बहुत बड़ी कृपा करी, आज म्हारे घर संत पधारिया हो, भोजन रूपी करो। महाराज बठे भोजन करियो, महाराज भोजन कर बठे हूता है, मन में विचार करियो, आपां सुबह कोई आगले गांव चालां। लेकिन सज्जनां, महाराज भोजन कर हूता, रात ने 12-1 बजी। महाराज की आंख खुली, महाराज चारां कानी झांकिया तो महाराज ने घोड़ो दिखियो बंध्यो। महाराज मन में विचार करियो, लोग तो घर रा हगळा हूता है, आपां इयां करां, ओ घोड़ो चोर लां, ओ घोड़ो चोर अर आपां काम ले ले, ई घोड़े रे माथे बैठ बैठ आपां अन उन गांवां रे मांयने फिरां, आपां ओ पैदल बेवण आळो है जको मामलो मिट जाए। महाराज के हूता हूता रे मांयने सज्जनां आ जची है। महाराज उठ परार होळे से वो घोड़ो खोल, अर महाराज झोळी घाल खाख रे मांयने, महाराज तो नौदो ही गया रा। महाराज रस्ते रस्ते चालिया, काफी दूर गया सज्जनां, जिते दिन ऊगो खासा दूर गया। महाराज मन में विचार करियो, अब लारे कुण आवे? महाराज को नेम हो माळा मीणो करनो, तो एक नाडी रे कने वो घोड़ो बांध, अर महाराज चोखी तरे आपको सुबह हिनान हपाड़ा कर परा, अर महाराज ने थोड़ी भूख लागी पाछी, जणा आपरी झोळी रे मांयने वो कोई हुको बाटी रोटी ही, बा महाराज सुबह सुवाणी खाई है। महाराज बा रोटी खाते ही महाराज के पाछी दिमाग में आई रे, आपां संत लोग, आपां के ई घोड़ा हूं कांई काम, आपां काम तो गलत कर लियो। महाराज मन में विचार करियो, काम करड़ो आपां गलत कर दियो। आपां महाराज भगवान की कृपा हूं आपां चोखी तरे भजन करां। आज ई घोड़ो आपां रे कांई लेणो देणो, हालो घोड़ो पाछो बीरे घरे छोड़ आवां। देखो महाराज को पाछो मन परिवर्तन हुयो है। महाराज हाथों हाथ सज्जनां वो घोड़ो ले, अर पाछा बी आगे ही गांव रे मांयने गया है। आगे वो अड़ी गयो। महाराज ने अड़ीकण लागो। आगे महाराज वो घोड़ो लेर कियो, ले भाई रे, ओ घोड़ो थारो पाछो। घरआळो धणी देख र बोल्यो, भाई महाराज, ओ घोड़ो रात ने 1 बजे लेर क्यों निकलिया, कारण बताओ। महाराज कियो, कारण तो पछे बताऊं, पहली तो ओ बता, ओ था घर है कीरो? घरआळो धणी कियो, महाराज, पहली तो आ बताओ, घोड़ो लेर क्यों गया? महाराज पाछो कियो, रे तू पहली बता के ओ घोड़ो कठूं लायो, अर दूसरी बात बता, ओ घर है कीरो? तो हाथ जोड़ कियो, महाराज, घर तो चोर को है, मैं एक चोर हूँ, लुटेरो। ओ घोड़ो 5 दिन पहली कोई दूसरे गांव चोर लेर आयो, महाराज, मैं चोर हूँ। हाची बात है। और महात्मा लिखियो है, साच केता डरिए नाई, उजड़ खेतां खड़िए नाई, दगो किसी से करिए नाई। राम सिमरतां संकिए नाई, हळकी बात हुंकारो लगाजे नाई। घर आळो धणी कियो, महाराज, हाची बात तो आ है के ओ घर है जको चोरां रो घर है। महाराज कियो, बिल्कुल बात थारी राइट है। मैं भगवान का भजन करूं, रात एड़ो खायो मैं अन्न, बिण प्रकार म्हारो बणगो मन। मैं अन्न खायो थारो, जणा रात ने 12 बज्या वो अन्न को असर हुयो म्हारे हरीर के मांयने, जणा म्हारे मन में जची के आपां घोड़ो चोरी करना। थारे अन्न को असर म्हारे दिनों के तई रियो, दिनों के तई तो म्हारे मन में थाळड़ी बुद्धि घूमे कि घोड़ो तकड़ो है, आपां ई घोड़े माथे घूमां, लेकिन दिनों के मैं म्हारी झोली रे मांयनूं पाछो अन्न खायो मालडो, जणा वो थाळड़े अन्न को असर मिट्यो, अर मालडे अन्न को असर पाछो आयो, जणा मैं मन में विचार करियो, घोड़ो आपां कौर चोर लियो। तो मैं मन में विचार करां, ओ घोड़ो भाई थारो पाछो दऊं। आयो भाई, म्हारे घोड़े हूं काई काम, मैं तो भगवान का भजन करां। पियो राम रस प्यासा, गिगन मंगल में अमरस बरसे, उन मुनि के घर पास वासा। कोई सत पियो राम रस प्यासा। वो महाराज बिने घोड़ो दे, महाराज पाछा जावण लागा, वो चोर हाथ जोड़ लिया, महाराज, इतो ही अन्न को यो प्रताप इतो हुवे, तो आज हूं मैं चोरियां छोड़ूं और भगवान का भजन मैं ही करूं। हैं? तो सज्जनां, संतां को एक और शब्द जे कोई लेवे जाण, तुलसी उस जीव का तुरत हो जावे कल्याण। हैं? ये सब सज्जनां भजनों की कृपा है। हैं? याद करो, भजन करिया हरिराम जी महाराज जोशी दायमा इटोदिया ब्राह्मण। हैं? विक्रम संवत 1959, आषाढ़ बदी और तीज, पिता रामनारायण जी, दादो हेमराज जी, गुरु रामाकिशन जी, छह भाइयां आस जी, सरदार जी, बस्ती जी, मोहन जी, मांगीलाल जी, तीन बहनां ही नोजी, मांडी, कृष्णा। आज भगत लोग लिखे जोशी जी ने ध्यावे ज्यांरा दुखड़ा मिट जावे। धोरां रो धणी बाबो हरिराम, लेवो म्हारा प्रेम हूं नाम, कोनी लागे जेब मूं दाम, आधी रात कई भगत को सारे काज। इसलिए सज्जनां भजन करना पड़ी। भजन करिया मेड़ते रे मांयने मीराबाई, मीरा ने पूछ्यो, आपरे कोई नशो? मीरा कियो, मैं अमली हरि के नाम री, तो ये बाहर घणी आवे, और नशा रो काई कीजिए, चढ़े पाछो उतर जावे। अटल नशो ओ राम जी रे नाम रो, ओ जस बाई मीरा गावे। अर ई नशे ने करे जको सीधो अमरापुर जावे, अमरापुर जावे जकां रा लोग लारे घणा ही गुण गावे, जको पाछो ई 84 में क्यों आवे? बा मीरा भारत के मांयने, राजस्थान रे मांयने, नागौर जिला मेड़ता गांव रे मांयने, पिता रतन सिंह, दादो दूदा जी, परदादो जोधा जी, जिन्होंने जोधपुर शहर की स्थापना की। वांरा बेटा बीको जी बीकानेर शहर की स्थापना की। गुरु रविदास जी को शब्द लाग्यो, मीरा मीर की बीरी होड़ करे, बा विष का प्याला पीगी, बा मीरा राम नाम की डोर पकड़ मीरा पार उतरगी। ऐसे भक्तों और संतों सूरवीरों की भारत की भूमि। तो सज्जनां, जिते आपां ने टाइम मिले, भगवान ने नहीं भूलणो। केवे संत सगराम, राम ने भूल्यो कीकर, भूल्यां भूंडी होवसी मांदणो, जावेलो बिखर, बिखर जासी मांदणो, है मिलसी खर की जूण, ऊपर लदसी लूण, चाढ़सी सामी शिखर। केवे संत सगराम, राम जी ने भूल्यो कीकर। तो महात्मा पाछो लिखे। मन रे मुखे राम रटीजे रे, पड़्यो रे जस मुंह नहीं लीजे रे। मना मुख राम रटीजे, ओ पड़्यो जस क्यों ना लीजे। सभी भाई शेयर कर दें। नरसिंह जी, सई राम जी चौधरी, मगाराम जी सियाग, प्रकाश जी प्रजापत साहब, घणा घणा राम राम। भुराराम जी नागौरी जाट, राम राम साहब। होरू जी जेसीपी, सुताराम जी बिड़लो का, राम राम साहब। राहुल जी, राम राम। ए काया रे माया बंधा पामणी रे, और कन्हई गति हो। नरेश जी सुतार, राम राम। काया संत सुजाण। के तो जागे रोगी, के जागे भोगी, के कोई जागे चोर, के कोई जागे भगत राम जी रा, जारे लगी है राम सूं डोर। ए ओ मने मारो भाई रे घोड़ियो रे, हुनर करे रे हजार राम जी, हुनर करे रे हजार। मने वंचा बाजी रची रे, हे अंत लिख्या फल देख मना मुख राम रटी। रे पढ़्यो जस क्यों नहीं लीजे रे। रामदयाल जी मोट राम राम सा, पूरा राम जी जय हो। लख 84 इण जगतो रे कारणे रे देवे पैसई को, राम जी देवे रे पैसई को। बिने पैसा मुगती मिले रे, क्यों नहीं लेवे भाई मोल मना मुख राम रटी। ए वो पढ़्यो जस क्यों नहीं लीजे रे। महात्मा ने बड़ा सुंदर फरमाया है, इण जगतो रे कारणे देवे पैसा कोई, आ बिना पैसा मुक्ति मिले, क्यों नहीं लेवो भाई मोल। हैं? महाराज कथा चालती सजना, कथा चालती जणा बायां कथा रे मांयने जावे ही। पाड़ोस रे मांयने एक बाई खड़ी ही। बायां मन में विचार करियो, आपां रोजीनी कथा में हालां, आ बाई भी कथा में हाले कोनी। तो आपां कथा रे मांयने हालां तो ई बाई ने कह दां जो बाई लाण कथा रे मांयने हाली की भजन सुणी। तो हारली बायां पाड़ोस वाली ने हेलो मारियो के काई तू हाले काई है? आपां कथा रे मांयने हालां। पाड़ोस वाली देख बोलियो, कथा रे मांयने मिली काई? बाई कियो, भगवान का भजन मिली, फिर भगवत भजन मिली जणा मुक्ति मिली आपां ने मुक्ति। बा जोर हूं कियो, देख लो भाई, मुक्ति री अड़ी है कोनी, नुक्ति है जणा तो हूं हालूं जको बार जेम पासी आई जाऊं। हैं? तो सजना, कई मुक्ति वाला हुवे रे, कई नुक्ति वाला भी हुवे भाई, देखो, हैं? लेकिन आपां जिते सुणां, तो कितरे भाव सुणनो है, नफो वस्तु में नहीं, नफो भाव में होय, भाव बिना ओ मानवी आ पूंजी देवे खोय, बिना भाग मिलता नहीं भली वस्तु रा भोग, दाखां फळे बैसाख में लेकिन कागले रे हो जावे गलगंटे को रोग। राम जनां ने राम पूरवे राखे भगतां री टेक। चोखे मनूं भगवान का भजन करां तो राम जी लेख रे माथे लगाई देवे मेख। सभी भाइयां ने एक बार हाथ जोड़ और निवेदन करूं, सभी भाई मेरे मित्र जो सभी जिलों से जुड़े हैं, कल मेरा न्यूज पर लाइव आएगा, आप सब ये भाइयों की कृपा से हुआ है। आप भाइयों का प्रेम देखते हुए एक बार फिर से न्यूज वालों ने मौका दिया और 11 बजे से आएंगे। आप सभी ज्यादा से ज्यादा शेयर करना और 11 बजे सुबह न्यूज चैनल पर लाइव आएंगे, 11 से 12 बजे तक। तो आप जरूर भजन सुनना और सभी मित्रों को बहुत बहुत धन्यवाद, इतना प्रेम दे रहे हैं। तो महात्मा लिखे है, मोहन सिंह जी राजपुरोहित साहब, घणा घणा राम राम। सभी भाई शेयर करें। हंसराज जी राम राम। लख 84 रे भुगति के भाई पायो रे मानुष जीव। महात्मा ने बड़ा सुंदर लिखा है, लख 84 भुगत के पायो मानुष जीव। सुख सारण भज राम ने ओ अवसर आयो है, मना मुख राम रटीजे पढ़्यो जस क्यों ना लीजे। आ राम नाम री औषधि नर खरी नीत सूं खाई, अंग रोग व्यापे नहीं, महारोग मिट जाई। महारोग काई, आपां राम नाम की आ प्रसाद करने रे कारणों सजना आ है जको जन्म और मरणो मिट जाया करे। कोई मोटो महारोग है। हैं? महात्मा बड़ो सुंदर लिखियो, मना मुख राम रटीजे पढ़्यो जस क्यों ना लीजे। ओ पड़्योड़ो जस है। जणा महात्मा लिख्यो, भाई रे घमंड नहीं करणो, काया है, माया है और पावणी और कन्या घर होई। ए भाई रे राख्योड़ी रेवे नहीं, उठ चले पथ कोई, मना मुख राम रटीजे। आरो भरोसो नहीं करणो। हंसा सुंदर काया रो, ओ मत करीजे अभिमान, एक दिन भाई रे जाणो रे मालिक रे दरबार। ईरो सजना अभिमान मत नहीं करणो, हैं? अभिमान राजा रावण ने किया, वो चला गया। अभिमान हिरण्यकुश ने किया, वो ही चला गया। अभिमान कुंभकर्ण ने किया, वो भी चला गया। अभिमानी से सब कुछ चला जाता है। इसलिए हाथ जोड़ निवेदन, अभिमान केरो ही नहीं करणो। चाहे कन्ने करोड़ रुपया, चाहे 50 करोड़ है, चाहे 10 रुपया है, चाहे 50 रुपया, लेकिन अभिमान नहीं करणो चाहिए। हैं? अनीति रा घोड़ा मैदान में थाके, विश्वास राखे जणा फल पाके। संत महापुरुष का शब्द फेसबुक लाइव वाला आप चाखो, जका ने भगवान घणा ही होरा राखे, नहीं जका चारां कानी ऊभा घणा ही झाके, कोई पल्ले पड़े न कोई बात। बीच में कॉल आने की वजह से फिर से एक बार लाइव कट रहा है। मांगीलाल जी गोरा साहब, घणा घणा राम राम गुरुवर। जय हो बहादुर सिंह जी। महात्मा ने बड़ा सुंदर लिखा, मना मुख राम रटीजे, पड़ियो जस क्यों नहीं लीजे। भगवान का भजन नरसी भगत कह्या था, थोड़ा प्रसंग ध्यान लगा के सुनना। नरसी के सजना 14 करोड़ की संपत्ति और नरसी टांग माथे टांग देर इयां बैठा रेवता सजना, इयां कोई आवतो जके नहीं। ब्याज लेवणो करता करता 14 करोड़ की संपत्ति नरसी भगत आपरी इकट्ठी कर दी। ध्यान लगा के सुनना सजना। नरसी जी के पीपो जी हा जका गुरु हा। एक दिन पीपो जी आयगा, रे नरसी, टांग माथे टांग दिया बैठो, रेणो कीं कोनी, तू म्हारो परम शिष्य है, म्हारो आ ई कहणो है कि आ माया तू गरीबां रे मांयने बांट दे। नरसी कियो, महाराज गेला हो गया कांई? महाराज, ए माया गरीबां रे मांयने कोई बंटे कांई? महाराज, रिप्यो लियो, 2 रुपया ले ब्याज करता करता आ माया जोड़ी है, और महाराज थे कहो आ माया बांट दे, महाराज दोरी करड़ी कमाई जे। महाराज देख र बोल्या, वाह भाई नरसी, नहीं बांटे नहीं तो तू जाणे, पण एक दिन संसार छोड़ हगळा ने जाणो है नरसी। जन्म लियो जाने मरणो पड़सी, मौत नगारो सिर कूटे, लाख उपाय कर लीजो लेकिन भजन बिना नहीं छूटे। जम राजा रो आवेलो झुलरियो जणा प्राण पलक में लूटे नरसी। हिचकी हाल हथीड़ो हालेलो जणा नाड़ियां तड़ातड़ टूटे। नरसी कियो, महाराज, आं बातां में घणो फायदो कोनी। पीपो जी कहने लागा, रे नरसी, मैं ओ संसार छोड़ जा रियो हूँ। क्यों? आयो जके ने जाणो है। आया सोई जावसी और राजा रंक फकीर, एक सिंहासन चढ़ चले, एक बंध्या जे जंजीर। सजना, एक बात लाख रुपया री है। जाणे जाणे बीच रे मांयने 1000 हाथ को फर्क है। आप विचार कर लीजो, एक गांव रे मांयने बाबो जावे तो पूरा लोग गांव रा आंख के बीरे का रोणा रोवे कि आदमी तो पछे आदमी है। एक आदमी जावे तो गांव रा लोग तालियां पीटे के वाह भाई रे, जातो यो तो भाई भाई भेळा बैठ जाए, ओ आदमी कोई ने भेळा कोनी बैठण दिया। तो हमज लीजो बाबो सीधा नरक में गया है। अठे ही हरग है, अठे ही नरक है। हैं? रंग में रंग मिल जाए, गुणां री जोड़ी नाई मिले। ई चूनड़ी का चटका दिन चार, पुराणी पड़ जी चूनड़ी। भाया मत करजो गर्व गुमान, ई काया रो गुलाबी एक दिन उड़ जासी। ओ सजना, आज चेहरो पलकी में म्हारो ही दिखे, लेकिन सजना समय रे साथ रे मांयने ई चेहरे के मांयने हळां पड़ जाए। आ सब कई पड़नी है, तो ईरो अभिमान आपां ने नहीं करणो है। तो नरसी मन में विचार करियो, गुरु महाराज आप जाओ तो म्हारे लिए कोई आ गया? पीपो जी कियो, रे नरसी, मैं संसार छोड़ जा रियो हूँ, मैं तो जाऊं, आ हुई है जकी तू लिए ही जाए। नरसी कियो, गुरु महाराज, आप हूँ हुई कोनी हाले, इतना बड़ा पुख्ता पुरुष और फिर भी आप हूँ सुई कोनी चाले। पीपो जी कियो, नहीं नरसी, तू म्हारो परम शिष्य चेलो है, तू ली म्हारे लारे आवे तो। नरसी हाथ जोड़िया, महाराज, थां ही हुई नहीं हाले जणा हूँ के में ले रहा हूँ। पीपो जी कियो, रे नरसी, आ 14 करोड़ की संपत्ति जके माथे थारे अथने अभिमान है, हैं, आके में घाल लेर आई, गाडा घोड़ा में घाल लेर आवे, तोके में घाल लेर आई, जणा म्हारा आ बिचे हुई पड़ी रही। नरसी को ज्ञान हो गया, वाह रे वाह प्रभु। महाराज, आ माया अठे ही रही? कियो, आ तो पक्की अठे ही रही। मात पिता रे थारो कुटुम कबीलो, ये सब जाणो जगी सपना। कई बारे पिता रे पुत्र बणी आया, कई बारे पिता रे पुत्री अपना। अब नारी घटे में सोच समझ ले, दुख पावेलो हरि नामी बिना। हे नरसी, ये राम नाम बिना दुख पावेलो एक दिन। नरसी को ज्ञान हो गया। नरसी सजना पूरे गांव रे मांयने हेलो पाड़ लियो के भाई रे कोई गरीब आदमी के कोई रे भी रुपये पैसे की जरूरत है तो नरसी को भंडारो खुलो है। 14 करोड़ की संपत्ति सजना मात्र 4-5 दिन रे मांयने नरसी भगत बांट दी। क्यों सजना, बांटण को नाम लिया पछे कोई कुण चूके है? नरसी जी, म्हार छोरियां रो ब्याव है, थोड़ा 2-1 लाख रुपया दो नी। इयां करता करता सजना हगळी माया बांट दी, कने कीं नहीं राखी। 14 करोड़ की संपत्ति और गरीबां रो आशीर्वाद मिल्यो तो भगवान को आसन थरायो। भगवान कहने लागा लिछमी ने, म्हारो भगत नरसी 14 करोड़ की संपत्ति गरीबां रे मांयने बांटी है। लिछमी जी कियो, थे काई करो? एक परीक्षा तो कियो मैं ले ली भी, पण लास्ट परीक्षा भगत की एक और लेऊं। लिछमी जी कियो, अब काई लेवो, माया ही जकी तो बांट दी। भगवान विष्णु कहने लागा, हे लिछमी, माया बांट दी तो काई वे, एक भगत कने और चीज है, हूँ जाऊं धका बा ई लाऊं ने। भगवान मृत्यु लोक रे मांयने आया सजना, एक बूढ़ा 80 साल का डोकरा रो रूप बणा के हाथ में लाठी, खुड़ाता खुड़ाता नरसी कने गया। जार नरसी जी रे बंगले री कुंटी खड़खड़ाई। कुंटी खड़खड़ाई, नरसी कियो, भाई कुण हो? कियो, मैं हूँ। अरे बाबा, काई काम आया, माया हया हगळी बांट दी। भगवान बूढ़ो रूप बणायोड़ा कियो, रे नरसी, माया हगळी बांट दी, म्हारी छोरियों को ब्याव है, गरीब आदमी हूँ, कीं रुपया म्हारे ही जोईजे। भगवान कियो, रे बाबा। नरसी कहने लागा, बाबा देर कर ली। ए चुकिया बाबा 84 है। बाबा माया हया हगळी बांट दी, कने कीं नहीं राख्यो, काटो सांप यहीं और बैठ गो, अब भगवान का भजन ही करां। भगवान बूढ़ो रूप बणायोड़ो कियो, रे नरसी झूठ मत बोल, हगळी चीज बांट दी? नरसी कियो, हाँ महाराज बांट दी। बाबा जी, भगवान बूढ़ो रूप बणायोड़ो कियो, रे नरसी हगळी कठे बांटी? ओ बंगलो, बंगले रो नाम लियो और नरसी कियो, महाराज ओ तो को बांटी। तो ई बंगलो तू काई कई रुपया पैसा हगळा बांट दिया जणा। बंगले रो नाम लियो सजना। नरसी कियो, महाराज, बाबा जी, आप ओ बंगलो है जको थे राख लो, कोई बात कोनी। भगवान कियो, भाई इयां दिया कुण ले, इरा कागज नांव करां। सजना कागज भगवान ने हूंप दिया, नरसी ओ लो। नरसी काता कंकालपति हूर गांव बारे झूंपड़ो बांधर सजना चौकी रे भगवान का भजन करण लागा। अरे गोविंदे बोलो हरि गोपाले बोलो, राधे रामणे हरि गोविंद बोलो। गांव रे मांयने कई सूरदास हा, जका मन में विचार करियो कियो नरसी आपां रे भाव रो हुई गयो है, हालो नरसी के भेळा ही भजन करां। सजना चौकी रे वीणा लियोड़ा गांव बारे झोंपड़ो बांध्योड़ो, नरसी जी के पांच हात साधु जुड़गा, हेर चौकी रे भजन करे। अठे सजना एका कानी नरसी की बेटी नानी, नानी बाई रे छोरियां रो ब्याव, बाणकिया रो नरसी रे। हगा मन में विचार करियो, लोग नरसी जी की पेठ फैलावता के जूनागढ़ को सबूं मोटो सेठ नरसी भगत है, मायरो चोखो करेला। पण अब हुणण में आवे के नरसी काटो कंकालपति हो गयो, तो अब आपां छोरियां छोरियां को ब्याव मांडां। लोगां को भरम टूट जाए, क्यों नरसी भगत कने अब कीं रियो ही कोनी। सजना, बाण्या बाणकिया को नरसी जी की ब्याव मांड्यो, हेर नराणो करके हगो ब्राह्मण देवता ने एक सजना चोखी मोटी लिस्ट बणाई, होने की हिला है, गांव वाळा वास्ते इता बेस है, कड़ूमे रे वास्ते इता बेस है। बा ब्राह्मण देवता ने पर्ची पकड़ाई, लो जाओ नरसी ने जूनागढ़ रे मांयने देर आओ। ब्राह्मण देवता नरसी भगत को नाम लियो, तो ब्राह्मण देवता मन में विचार करियो, नरसी भगत बहुत पैसाळो है, आपणे पर दक्षिणा होळ हाथ आई। ब्राह्मण देवता देखो जूनागढ़ रे मांयने आया है, आर पूछ्यो रे भाई नरसी भगत को बंगलो कठे कांई है? बारे है हाले। पहले तो गांव रे बिचे ही हो, अब महाराज बंगलो बड़ो भारी है गांव बारे। महाराज ने कांई ठा हो नरसी जी कंकालपति हो गया है। नरसी जी चौकी रे भजन करे, महाराज पूछता पूछता गया तो आगे झोंपड़े रे मांयने सज्जना नरसी जी भजन करे, हाथे साधुआं की टोली। नरसी जार कुंटी खड़खड़ाई, हे सूरदास जी मन में विचार करियो, अरे बारे खटका बोले, अरे कोई नूता देवण आया, बारे खटका बोले, कोई नूता देवण आया है। बारे खटका बोले, कोई नूता देवण आया है। एक सूरदास जी देख कर बोल्या, अरे घी कदे पावोला? दूसरा सूरदास जी बोल्या, जीमण कांई कांई बणावोला? सूरदास जी कुंटी खोली तो आगे ब्राह्मण देवता पत्रिका पकड़ाई नरसी जी ने, कियो, लो नरसी, आपरे भाणकिया रो ब्याव है, मायरे री पत्रिका। नरसी मन में विचार करियो, माया हया ही जकी हगळी बांट दी, कने कीं कोनी राखियो। आज बेन बेटी रे कांई लगावां, लोग केवे बेन बेटी के लगाणो चाहिए, पण लगावां तो लगावां कांई, हैं? कने कीं नहीं। नरसी कियो कोई बात नहीं, सब सांवरे री लीला है। आज किया करे नी भगवान, गरीबां ने बांटे जणा चौगणो दिया करे, म्हारी लाज भगवान राखी। नरसी सूरदास जी ने कियो, कांई सूरदास जी, कने कीं कोनी, कांई मायरे में हालां, कांई करां? सूरदास जी कियो, आं केवूं तो आंधा, पण यूं आंधा कोनी, बेन बेटी का हाथ का हाथली लगावां, पण लगावां जरूरी, आपां कने घणो कीं नहीं है तो ही। सूरदास जी और नरसी देखो सज्जना जावे और एक गाड़ी री मन में विचार करे, करां कांई, कोई गाड़ी री व्यवस्था करणी पड़ी। तो सज्जना टूटी फूटी रेखड़ा गाड़ी तैयार कर सज्जना नगर अणजार के लिए रवाना हुए। पांच सात हाथे सूरदासां री टोली और एक नरसी भगत। चोखी तरे सज्जना रेखड़ा गाड़ी रे मांयने बैठा भगवान का भजन करे। ओ हेली म्हारी नीरे बेरी जे, पैसा टका कने कोनी, दोष मने मती दीजे, हेली म्हारी वो नीरे बेरी जे। हे भगवान, पैसा ऐसा कीं नहीं है। गाड़ी रे मांयने तुम्बा भर नगर अणजार रवाना हुया है। तो सज्जना, गाड़ी टूटी फूटी एड़ी ही, कठे जोरदार रेदो आयो, भाई सज्जना गाड़ी अध बीच रे मांयने टूट गई। सूरदास जी हगळा नीचा उतर गया, नरसी जी नीचा उतर गया। सूरदास जी कियो, कांई सूरदास जी, कांई हुयो? कियो, गाडूली बिखर गई। कियो, अबे? नरसी जी कियो, कांई करां, बेन बेटी लिखियोड़ो ही कोनी हालणो। लिख्या बिना कोई हालीजे कांई? अब करां तो करां कांई, आ एक ही रेखड़ा गाड़ी ही, आ ई टूट गई, पण अब करां तो करां कांई? अठीने भगवान मन में विचार करियो, म्हारो भगत नरसी 14 करोड़ की संपत्ति और वो बंगलो मने हूंप परो, आज जावे वो नानी बाई रे सज्जना मायरे रे मांयने तो बीरी भगत की गाड़ी टूट गई। भगवान देखो खाती रो रूप बणावे, देखो भगवान विष्णु। भगवान खाती रो रूप बणा, अर कने सज्जना बांसलो घाल लारे, रस्ते रस्ते चाल्या है। आगे नरसी जी गाडूली तुम्बा बिगड़ियोड़ा, गाडूली टूट्योड़ी। भगवान हारा कर निकलता कियो, भाई कांई हुयो, गाड़ी टूट गई? नरसी जी रीस में कियो, आंख्यां फूट्योड़ी है, कांई दिखे कोनी? सूरदास जी मन में विचार करियो, संतां आदमी कुण है, पण बोले मीठो करड़ो है। पूछो तो खरी है कुण हो? सूरदास जी कियो, भाई आप कुण हो? भगवान केवणे लागा, अरे किसनो म्हारो नाम जात रो खाती, अरे गाडूली रे दे दूं भगतां पाती, पाती दे दूं गाडूली रे, कर दूं गाड़ी त्यारी। अरे गाड़ी में बिठा लो म्हाने, जाणो है नगर अणजार। भगवान देखो खाती रो रूप बणार पूछ्यो, जणा काई कियो? कृष्णो म्हारो नाम जात रो खाती, अरे गाडूली रे भगतां दे दूं पाती, पाती दे दूं गाडूली रे, कर दूं गाड़ी त्यार, गाड़ी में बिठा लो, मने जाणो है नगर अणजार। सूरदास जी कियो, गाडूली ठीक कराई तो फिर बिठावां तो आपणी मर्जी है। सजना, देखो भगवान गाड़ी ठीक कर नरसी भगत रवाना हुया। देखो नगर अणजार पहुंच्या तो हगो नाराणो हगो हो जको मन में विचार करियो, ओ नरसी के को है? जार नानी ने कियो, ए नानी, केरो थारा बाबूल है? मायरे रे मांयने एक ही तो हूसतो आदमी आयो कोनी। हगळा ही हूरदास ही हूरदास है, लोगां में भूंडा लगाई। ओ नानी थारो बाबूल आयो, संगे सूर्या ने ले आयो। ओ गाड़ी भर तुम्बा लायो, बळ केवे बात भरण ने आयो। हे नानी, थारो बाबूल आयो, संग सूर्या ने ले आयो, गाड़ी भर तुम्बा लायो, और बो के भात भरण आयो, काई भात माथे रो भरी? हूसतो आदमी तो बीरे हाथ एक ही कोनी। भूंडा लगाई गांव में भूंडा। 1 किलोमीटर पहली सजना गांव हाल इको जी बडेरा री। बीरे मांयने नरसी का डेरा ठोक्या है। बीती सजना बीरे मांयने डेरा ठोक्या। नरसी जी ने सजना बी हाल रे मांयने सजना काई हो? नरसी जी ने बेड़ी हाल के मांयने सजना डेरा क्यों दिया? नरसी निर्धन हा। नरसी निर्धन जाण के डेरा दिया कुठोड़। चींचड़ माचर चौगणा बठ खावे तोड़ तोड़। चींचड़ अर माछर बठ घणा हा, बी हाल रे मांयने हूरदास जी ने बठीड़ा खाणा हरू गया सजना। हूरदास जी कणी अठ खाज करे, कणी अठ खाज करे। हूरदास जी कियो, संता नरसी जी, करां काई? माछर कलडा है, चींचड़ ई कलडा है, खावे कलडा है। जुआ रे पेजा कलडा है। अरे सजना जुओ खावे दोरो कलडो है। मैं एकर गियो वाटे नागौर जिले रे मांयने कांगसिया गांव करके जागण देवण वास्ते। मैं बैठा बैठ गावे जको सजना मने ध्यान नहीं के जुए तो जेर चढ़िया करे। पग रे मांयने खायो जको सजना दिनू के पग ओ मोटो हो। तो अब विचार कर लियो हूरदासां की काई हालत हुई है। हूरदास जी कियो, महाराज करां काई संता नरसी जी? नरसी जी कियो, हगा तो हरबरा करे कोनी, ए तो ले आपकी वजह से करे ही है। अब सजना गांव रा लोग कियो, रे नाराणा, आप आ हगा ने थे 2-3 दिन होगा भोजन करायो कोनी। नारायण कियो, भूखा मरे जेड़ी डोल है। अरे नारायण जी, भूखा मरता मर जाई, आ है जको पाप लागी अपराध थाने। तो सजना बूसेड़ी खीचड़ी नारायण जी जार नरसी जी ने खुआई है। क्यों सजना नरसी जी निर्धन हा, अठीने घणा मोसा बोलण लागा नानी बाई ने। तो नानी बाई मन में विचार करियो, भाई रे, ई जीणो तो मरणो चोखो। तो नरसी जी की बेटी नानी बाई जार सरोवर के किनारे आंख्यां रे मांयने आंसू पड़े और रोवण लागी है। ऊभा बाई सरवर री तीर, अरे ऊंचा चढ़े ने नीची उतीर। आवे म्हारो सावण सा रे बीर, नानी रे भर बारे देखो मायरो। झिणी झिणी उड़े रे गुलाल, जूनागढ़ रे देखो बाई रे म्हारी गां। झिणी झिणी उड़े रे गुलाल, अरे जूनागढ़ रे देखो बाई रे म्हारी गां। भगवान सांवळो सेठ को रूप बणार देखो नरसी के द्वारे पूग्या है। नरसी भगत बैठा है, जांते ही भगवान कियो, संता राम जी राम। नरसी जी रीस आई। महाराज आया ही मोड़ा, पण आया तो कन्ने छोटी पोटली लेर आया। महाराज, ओरूं हरमा मारो, आप जाता रहो पाछा, इयां करो, मायरे की जरूरत कोनी, भरणो कोनी। भगवान कियो, देख ले नरसी, हूँ तो म्हारो ओई जाऊं। नरसी जी हाथ पकड़ियो, कियो, ऊपरला मन ऊं कियो, मायरो तो भरणो है ही। पण भगवान, देखो लिस्ट बहुत लंबी है, मायरो आप काई भरो, छोटी पोटड़ी लाया हो। लेकिन सजना, जद मायरो भरीजण लागो, तो सजना, भगवान सांवल सा सेठ को रूप धार कियो, रे नरसी, 14 करोड़ आ दूं, तू पहली 14 करोड़ भगतां ने बांट्या तू। पण मैं दऊं जके ने चौगणो दिया करो पाछो नरसी। ओ ले 14 तो तू बांट्या, 14 का 14, 14 दूना 28, चौथी बियाणो, 4 चौक 56 करोड़ रो थारे ओ नानी बाई रे मायरो। भगवान 56 करोड़ रो मायरो नानी रे भरियो है। वे नरसी भगत और कठई नहीं, ई भारत जेड़े पवित्र देश गुजरात रे मांयने जूनागढ़ जिला काठिया प्रांत, पिता कृष्ण दामोदर दास, माता गौरी लक्ष्मी, पुत्र श्यामल दास, श्यामल दास की पत्नी जेठूबाई, लड़की नानी बाई। गुरु पिंपो जी को शब्द लाग्यो, नरसी संगत पिंपो जी री कीनी सुई पर बात अड़ी। 56 करोड़ रो भरियो मायरो, आप आया खुद हरी। आ सत्संग अमर झड़ी, लाभ लियो जके ने खबर पड़ी। इसलिए सज्जना भजन करो। कितो भजन के प्रताप से कई भगत तिरिया, भजन करिया राजा की पुटराणिया रूपा मीरा और उतारा। रूपांदे सज्जना, बाड़मेर के मांयने, राजस्थान बाड़मेर दूधवा गांव रे मांयने विद्रू जी भाटी की लड़की उगम जी का शब्द लाग्या, राजा मलीनाथ जी को ज्ञान दिरा दिया। आज कभी जाओ तो दूधवा दर्शन कर लेना भगवान भगत का। मलीनाथ जी तिलवाड़ा के अंदर मेला भरता है। हैं? ऐसे भक्तों की ये भारत की भूमि। भजन करिया कर्मा बाई, भगवान ने खीजड़ो खिला दियो। बा भी कर्मा और कठे नहीं, भारत के अंदर, राजस्थान रे अंदर नागौर जिला मकराना। करो बीच के मांय, कॉल कोई ना करे बीच के मांयने, कॉल की वजह से लाइव कट रहा है। कॉल आ रहा है बीच के अंदर, भाई साहब जो भी है कॉल मत करो, ये लाइव कट रहा है बीच के अंदर, वापस लाइन टूट जाएगी। भगत कर्मा ने भगवान का भजन करिया, भगवान ने खीजड़ा खा लिया। वो भी नागौर के अंदर मकराना तहसील कालवा गांव, जीवण राम जी डूडी की लड़की, खोजो जी महाराज की शिष्य। पति को नाम अमरा राम जी साहू। थाली भरने लाई खीचड़ो, ऊपर घी की बाटकी, जीम लो नंद लाला जीमावे बेटी जाट की। भगत ध्यानदास खाती ने भगवान का भजन करिया और भगवान उनके घर आकर बेटे को जीवित कर दिया। वो भी ध्यानदास भगत ई भारत के मांयने, राजस्थान रे मांयने, नागौर जिला मेड़ता रे कने बड़गांव गांव रे मांयने खाती परिवार के मांयने है। पत्नी रो नाम रामकुमारी, बेटे रो नाम टीकू। भगवान ने खुद घरे आकर उस बेटे टीकू को जीवित कर दिया। कोई लोग गाते हैं कि ध्यानदास एक ब्राह्मण थे। मैं आप सबको बता दूं, वो झूठी बात है, ब्राह्मण नहीं थे ध्यानदास। ध्यानदास खाती परिवार से थे। आप आओ कभी तो मैं दर्शन करा दूंगा आपको। बड़गांव के अंदर ये लेख है, वहां मंदिर बना हुआ है, समाधि बनी हुई है। कई लोगों के कमेंट भी आए कि हरसुख जी, कई भाई तो बोलते ब्राह्मण थे, लेकिन ब्राह्मण नहीं थे, मेरे आंखों देखा हाल है, आपको बता दूंगा कभी आओ तो। वो खाती परिवार के अंदर थे भगत। काफी लोगों ने कथाओं में गाया है ब्राह्मण, उनको नॉलेज नहीं है सज्जना। नॉलेज के बगैर गाना भी गलत बात है, लोगों के अंदर राय गलत जाती है। लेकिन एक बार फिर से बता दूं, ध्यानदास जी ब्राह्मण नहीं थे, ध्यानदास जी खाती परिवार के थे। तो हाथ जोड़ निवेदन, आप अति अच्छो भक्तां रो प्रेम मिलियो, बहुत बहुत साधुवाद। भगत बीच पलटे नहीं, जो जुग जाए अनंत, ऊंच नीच घर कटे अवतार लेवे, लेकिन रेवे संत रो संत। सज्जना, आ भक्ति करी, भजन करिया सज्जना। व्यास जी का बेटा सुखदेव मुनि, सुखदेव मुनि के परीक्षित ने, सज्जना, सुखदेव मुनि ने परीक्षित को भागवत गीता का ज्ञान दिया था। तक्षक नाग द्वारा 7 दिनों के अंदर मुक्ति हो गई। हैं? व्यास जी की गादी बोलते हैं इसको, क्योंकि व्यास जी ने यहाँ पर, व्यास जी का बेटा पराशर ऋषि का संतान सुखदेव मुनि। सभी भाइयां ने बहादुर सिंह जी राजपुरोहित बहुत बहुत धन्यवाद भाई साहब, आपको बहुत बहुत धन्यवाद है। खेतेश्वर भगवान की बुरा राम जी, सभी भाइयां ने घणा घणा राम राम। बहुत बहुत साधुवाद सभी भाइयां ने। केवे संत सगराम हाथ में हीरा आया, गया मूर्ख रे हाथ बण घाल गोपणिया में बाया। बावत बावत बाय दिया लारे बचियो एक, हीरा री पहचान पड़ी जणा रोयो माथो टेक, रोयो माथो टेक। एड़ा में घणा गमाया। केवे संत सगराम हाथ में हीरा, हीरो कांई सज्जना, ओ मानखे रूपी हीरो मिलियो है आपां ने, परमात्मा दियो है। पण ई हीरे री आपां पहचान कद करां? क्योंकि सज्जना आपां भगवान का भजन करां टेम हूं से जमा, क्योंकि चोखी मिर्गा रे महीने बरसात हो जावे तो वो सज्जना आधो जमा तो लगभग तई मानो। मिर्गा तई ठीक है, आदरा तई ठीक है, खादरा तई ठीक है, पुनरपोका ठीक है, पक्का ठीक है, असलेटा ठीक है, मघा तई ठीक है। लेकिन मघा रे बाद में नखतर आवे, चित्रा रे पुरवा रा हस्ता, बाद में बहु भली, लेकिन दाणो उगे कोई। इसलिए सज्जना बेड़ा का बायोड़ा मोती नीपजे। तो कहने रो मतलब ओ ये टेम हूं ई आपां भजन कर ल्यां, आपां विचार करां के अबार तो बालक हां, जवानी में भजन कर लेहां, जवानी आवे जणा मन में विचार करां के बुढ़ापे में कर देहां, बुढ़ापो आया पछे हौळ भजन हुवे कोनी। हाँ? बहुत बहुत साधुवाद, आप जुड़े। और एक बार फिर से बता दूं, चैनल के अंदर 11 बजे लाइव आऊंगा। आप सभी भाई ज्यादा से ज्यादा जरूर पधारें और चैनल का लाइव मैं अपने पेज पर भी डाल दूंगा। आप जरूर भाई सब 11 बजे ज्यादा से ज्यादा शेयर करें। आप भक्तों का प्रेम है, आप भाइयों का प्रेम है, इसी वजह से एक बार फिर से आऊंगा। जालाराम जी पलियाल, जय हो, डानणिया गांव से। उटंबर से काफी भाई लोग देखते हैं, उटंबर गांव से सरवण जी उटंबर, काफी लोग देखते हैं भाई साहब। आपको उटंबर ग्रामवासियों को भी बहुत बहुत कोटि कोटि धन्यवाद। सिणधर से भी काफी देखते हैं और बायतू से भी काफी भाई जुड़ते हैं, सबको कोटि कोटि नमन। चौधरी नवदीप जी, बहुत बहुत धन्यवाद। गणेश जी लूणसना, अजीज मित्र, और तेजाराम जी बेनीवाल बायतू से देख रहे हैं मेरे अजीज मित्र, बहुत बहुत धन्यवाद। सोहन सिंह जी राजपूत, बहुत बहुत धन्यवाद। सबां ने बहुत बहुत धन्यवाद। कल एक बार फिर से बता दूं, 11 बजे मैं लाइव आऊंगा आपके बीच, न्यूज चैनल न्यूज 24x7 JK। आप सभी भाई जो ज्यादा से ज्यादा शेयर करना है। कियाराम जी गोदरा, नरेश जी सुतार, सबां ने घणा घणा राम राम। तेजू जी, तेजू भाई जी राम राम। तेजू जी बहुत अच्छी शेयरिंग करते हैं। जय श्री कृष्णा, राधे राधे प्रकाश जी मेरे मित्र, कैलाश जी पूनिया, ओम प्रकाश जी, सबां ने घणा घणा राम राम। बहुत बहुत धन्यवाद। 1400 से ज्यादा शेयरिंग आज भी हो गई। ओम प्रकाश गोदारा, बहुत बहुत स्वदेशी अपनाओ, जाकानिया से ओम प्रकाश भाई राम राम। सभी भाइयों ने घणा घणा राम। मोहन जी सोनी, फलोदी से बहुत बहुत धन्यवाद सोनी साहब आपरा। मुकेश जी चौधरी, टीलाराम जी, सुरेंद्र भाई राम राम, भंवर जी JCB ओसियां से, जगदीश जी राम राम ओसियां से, बस्ती राम जी बिश्नोई जाकानिया राम राम भाई साहब। चलो 9 बज गए हैं, 9 से ऊपर भी हो गई है, आपको रामायण भी आने वाली है और आपको एक भजन राम राम वाला सभी भाई की डिमांड है। बस्ती राम जी, सबां ने घणा घणा राम राम। आज री भजन आपां भेळा करिया ने भाईड़ा राम ही राम। रामा राम जी खोट, राम राम सा, राम राम जी, बहुत बढ़िया मेरे मित्र। राम गोपाल जी जय हो। तेजू राम जी बहुत बहुत धन्यवाद। राम गोपाल जी, गणेश साईं लूणकड़ा, बहुत बहुत साधुवाद। महाराज अवतार मानियो जमा, सगळा ने राम राम। नरेश जी सुतार, बहुत बहुत धन्यवाद। कालू जी सैन, बुल्डी से गायक कलाकार, जय हो। लक्ष्मण जी, शाश्वत रामदयाल जी मोट, मेरे भाई साहब, बहुत बहुत धन्यवाद आपको भी। चेताराम जी बामू, तेजाराम जी जय हो। साहू जाट, काफी लोग देखते हैं बीदासर से, बीदासर से बहुत ज्यादा देखते हैं, चूरू जिले से भी, चूरू से भी बहुत ज्यादा। अशोक जी जाट, शेर जितनी मीठी बाणी, बहुत बहुत धन्यवाद। सुरेंद्र भाई मेरे बाड़मेर से, मेरा भाई, राम राम। सभी भाई एक बार शेयर करेंगे। ए कागती वे तोई पाती लेवां भाईड़ा राम ही राम। ओ तो करम बांचो नहीं जा, सगळा ने राम राम। राम राम हो भाया राम राम हो। बीदासर के अंदर मेला परिवार, पूरा मेले परिवार देखता है, बेग जी मेला और नेमाराम जी मेला, बजरंग मेला, बजरंग जी घणा घणा राम राम। सभी भाइयों ने मेला परिवार को बीदासर की पावन धरा से मैं काफी जागरण दे चुका हूँ, दो-तीन बार जाने का मौका मिला। बहुत बहुत धन्यवाद मेला परिवार को। जीतू बाना मेरा भाई, सीताराम जी महरिया, बहुत सुंदर। जेठाराम जी माकर साहब, घणा घणा राम राम। एक कुंवरे होवे तो भाईड़ा लांगी लेवां भाईड़ा राम राम रे। यूट्यूब चैनल को सब्सक्राइब करें, एसएल म्यूजिक चैनल, लिंक मैंने दे रखी है ऊपर। राम जी मिलावे आपां पाछा, मिलावो भाईड़ा राम राम रे। ओ तो मिलणो सांवरिये रे हा, सगळा ने राम राम रे। लेघा परिवार को बहुत बहुत साधुवाद, वो भी पूरा परिवार देखते हैं। लक्ष्मण जी राम राम साहब, बहुत बहुत धन्यवाद लेघा परिवार को। अमृतपाल। भगत रूपा जी री वीणती ओ भाईड़ा राम राम रे। म्हारे साधुड़ा रो अमरापुर में वास, सगळा ने राम राम रे। कल भगतपाल के अंदर कथा लाएंगे, नामदेव छिपा जी है, धना भगत है, जरूर सुनाएंगे भाई साहब कल। खताराम जी बाबू, बहुत बहुत धन्यवाद। बाबूलाल जी जाट, जसराज जी सोलंकी, जय हो राम जी राम। रामनिवास जी, गिरधारी जी पंवार, सबां ने घणा घणा राम राम। जेसीबी ओशियन, जगदीश जी राम राम, नारायण जी सुतार, परसू जी जांगिड़ मेरे अजीज मित्र, जय हो। शंकर जी चौधरी, रतन सिंह जी भादू, मेहराम जी सैलवी, बुराराम जी जांदू, जय हो भाई बुराराम। राम प्रकाश जी जांगिड़ साहब, घणा घणा राम राम। राजा राम जी विश्नोई, जय गुरु जाम्भेश्वर भगवान की। वो जाम्भेश्वर भगवान जिन्होंने जीवों की दया और बहुत अच्छे अच्छे धर्म बताए विश्नोई समाज को, और विश्नोई समाज आज भी जीव की रक्षा के लिए पूरा प्रयत्न करती है। विश्नोई समाज के सभी बंधुओं को मेरा हाथ जोड़ कोटि कोटि वंदन। आप ऐसे ही जीवों की रक्षा करते रहिए। और सभी 36 कौम के सभी साथियों को मैं यह कहता हूँ, जीवों के लिए आप सभी विश्नोई समाज का साथ दें और सभी भाई ज्यादा से ज्यादा साथ दें। कोई भी शिकारी करता हो उसकी तुरंत सूचना वन विभाग को दे। और वो गुरु जाम्भेश्वर भगवान भारत के अंदर, राजस्थान के अंदर, नागौर जिला पीपासर गांव के अंदर पिता लोहट जी, माता हंसा भटियाणी, गुरु गोरखनाथ जी को शब्द लाग्यो और पीपो जी महाराज का आज संसार के अंदर, पूरा संसार के अंदर नाम है। क्यों? उन्होंने बहुत अच्छी भक्ति, गुरु विष्णु भगवान का गुरु जाम्भेश्वर अवतार है। बहुत बहुत साधुवाद नंदन नेमाराम जी मेला, मगाराम जी मेला, जय हो मगाराम जी मेला साहब, नरपत सिंह जी भाटी, सभी बहुत बहुत धन्यवाद। रामदयाल जी मोट, पूरा परिवार देखता रामदयाल जी का, बहुत बहुत साधुवाद। जोगाराम जी आसू बाड़मेर से जय हो। चंद्र सिंह जी, सबां ने कोटि कोटि साधुवाद। भक्ति के बस में है भगवान, कोई नर देखो भक्ति करके। और आ भक्ति मन भावे तो कीजो, जे मांयलो कियोड़ो मन नहीं माने तो दोष गुरु ने मती दीजो। महेंद्र सिंह जी कड़वासरा, महेंद्र सिंह जी, जय हो भाई साहब। सबां ने घणा न घणा राम राम। तन्नाराम जी चौधरी, जोगाराम जी आसू बाड़मेर, बाबूराम जी, सबां ने बहुत बहुत जादू। जांगिड़ परिवार पूरा देखता है, जय हो। चरड़वास की सभी ग्रामीण वासियों को और जांगिड़ परिवार को मेरा कोटि कोटि वंदन। आप लिखते हैं थानू भाई जी सिणधरी से, जय हो थानू भाई जी। नवल किशोर जी बाना, जय हो। काफी भाइयों के मैसेज आते हैं और व्हाट्सएप पर फोटो भी आती है, बहुत अच्छा। और एक बात और बता दूं, मेरे अजीज मित्र रामस्वरूप जी, मूंड ट्रेडिंग कंपनी रानीसर, मूंड परिवार पूरा देखता है, बहुत अच्छा प्रेम देते हैं हमें। विजय जी मूंड भाई साहब, रामस्वरूप जी मूंड भाई साहब, सबां ने पूरे परिवार को आप भगवान खुश रखें। जसराज जी सुतार साहब, बहुत बहुत धन्यवाद। खेराज जी जाट, मोहन जी, पप्पूराम जी, बहादुर सिंह जी राजपुरोहित, बाड़मेर, कल्याणपुरा गांव से अंदर मेरा लाइव देखता है, पूरा परिवार देखता है उनका लाइव। जय हो बहादुर सिंह जी राजपुरोहित साहब, पूरा परिवार देखता है, आपका भी बहुत प्रेम मिलता है भाई साहब। बदना राम जी, सभी भाटी साहब, जगमाल सिंह जी, आपने घणो घणो राम राम। चेतन सिंह जी, सभी भाइयां ने बहुत बहुत साधुवाद। अनाराम जी चौधरी, बहुत ही मधुर वाणी भाई साहब, बहुत बहुत साधुवाद आपको भी। जय हो जसनाथ जी महाराज की, गणेश साईं लूणकरसर, राकेश जी गोदारा, बीरमाराम जी जाहिल, जय हो, हमारे पास ही पड़ोसी, बेराराम जी सारण, आज तो आनंद आ गया भाई। श्री नरपत सिंह जी भाटी साहब, घणा घणा राम राम। ओम गोदारा खारा, थानू भाई, सबां ने बहुत बहुत धन्यवाद। अन्नाराम जी चौधरी, भारू राम जी सारण, सारस्वत रामदयाल जी मोट के सभी परिवारों को, भाई साहब रामदयाल जी आपके परिवार भगवान खुश रखे। राम नाम जपते रहो, बिल्कुल राम नाम री लूट है, प्राणी लूट सके तो लूट, अंत समय में पिछतावजी पछ प्राण जाएगा छूट। राम नाम भज्यो नहीं करियो ना हरि से हेत, अब पिछताया क्या हुए बंदा चिड़िया चुग गई खेत। अब भाई रे चेत सके तो चेत, लारे बचिए कोरी मोरी रेत है। इसलिए भगवान को भजन कर लो। और सुखराम जी मेरे नाम राशि पिंटू, जय हो भाई साहब पिंटू जाट। गोकणा परिवार।